ले समारी, एक कन पप्पी दे हे। या, बेटा, आगे जी। कइसे करत रहे गा? हैं? काय कहे बाबू? ते कइसे करत रहे, केहेंव गा? काय करूं बेटा, घरे में तो हावों, खेत डहर गे हे ओ एन कुमार हा, अउ मैं हा ना घर में तुंहरे मन के इंतजार करत रहेंव। पांव तो पर रे दोलो। ओ दे हे। अतका दिन ले ससुरार गे रहे रे बेटा, पांव परबे, चल। भगवान बेटा दे। ए मोर ससुर। या। पांव परत हंव ससुर। हाँ, खुश रह दई, हाथ के चूड़ी अमर रहे महतारी। अउ बने बने बहू? एकदम मस्त गा। हाँ, हाँ। तोर दई ददा मन बने हे? ओ मन का होही गा, खात हे घर में खुश रही अउ। काला चुचरे हे? चुचरे हे नहीं कहों गा, खुश रहे कहों गा, घर में हे। हाँ, ते जानत हस ना, मौका मौका म कान ह नहीं सुनाय। हाँ गा, तोला त कथों ड्राम ल डरवाय कर गा, बने कहिके। डराम ल डरवाहूं? डराम नहीं गा, ड्राम। डराम के हे वो? हाँ गा, ड्राप कान में डरवाय कर। गे हों भांचा करा ले दवाई आने हों, बहू दयालाल भांचा करा ले। हाँ। ओला डालत हों। ओकर तो नहीं जाय कर, ओहा नहीं जाने कहीं ला। तो वो तो खोले हे, डॉक्टरी चलात हे। अभी अभी खोले हे, कहीं कहीं दे दिही तो भैरा हो जाबे। काय हो जाहूं? भैरा हो जाबे गा। हाँ, भैरा तो हो गेंव ने बहू, अइसे भी मोला कोन से मारो जिंदगी जिए के शौक हे। अब कस गा तोर तबियत खराब हे कहात रहिसे, तोला के घाव चेताय हों गा, आलू आलू झन खाय कर के, काबर आलू आलू खाथस गा? बहू, अब ते नहीं रहे ना, हाँ। त कोन रांधतिस? आनी बानी के सब्जी ते ह बनाथस बहू। हाँ। अब करेला खोजे बर कोन बारी में जाय, कोन तोरई टोरे? करलई हे दाई। ओकर सेती आलू ला जमात रहेंव मैं। हाँ, त तोला कहे रहेंव गा, सुकसी रांध देहूं बाबूजी, ओला गुड़ गुड़ के खाबे, जब मन लागही त कहिके। हाँ, अब ते आगे ना बहू, अब मोला कोई चिंता नहीं हे। हाँ। न रे बाबू। काय गा? भारी दिन ले रितियाय रहे रे। कइसे करबे काम बुता वाला आदमी? अलाल कहीं के। हट। नौकरी ह लगे नहीं हे, जब नौकरी लगही तब लगही। अब नौकरी के चक्कर में ते घर के काम ला नहीं करस, छोटे टूरा ह सब ला करथे रे। त ओकर हाथ ले मोला का टेंशन हे? हाँ, ते बस इसने खा खा के मोटात रह, गोल्लर असन। अउ ससुरार में ओतका दिन ले रहे रहे, ते कइसे ससुरार में जाके रितियाथस बे, सरम कुड़हा। वाह, ते जबरन के नहीं बोल गा। या, जबरन के कतका दिन में आत हस ते हा? के दिन में आत हूँ? सुन ना। काय? एक बात बता ना। बता। ये दारी कइसे बारी दहान अउ तुंहर कुरिया में अब्बड़ अकन आमा के गोही मन फेंकाय हे रे। वाह। हैं? खात हे त? कोन खात हे? बहू हा? ए बहू। ए बाबूजी। बहू आमा खात हे, अमली खात हे, खट्टा खट्टा खात हे। वाह रे बेटा, हाथ मार दे रे। ते तो मोर नाव ला जगाबे रे। उहीच काम ह तो ठीक हे। हाँ, आमा खवई अउ अमली खवई, तहाने तोर एक ठन काम ह ठीक नहीं हे। अतका बड़े घर ला फोकट में बनाय हों। हाँ बेटा, ते तो बनाय हस, मैं ह तो फोकट में डोकरा होय हों। अब समझे बात ला। लेदरा कहीं के। पढ़ात लिखात हों मैं हा, घर बनात हों मैं हा, कमात हों मैं हा, मैं बनाय हों कथस। खैर, ते अच्छा बनाय हस बेटा, ओला। मोला तो अइसे लागथे रे, बहू हा आमा अमली खात हे कथस तो उसने में तोर दई आत हे का रे? हैं? हैं? बहू! काय गा? सही कहात हे हा। कहाँ? उ कहात हे ते हा। बने तो कहात हे। वाह बहू, वाह महतारी, इस दिन के मोला इंतजार रहिसे। काबर ना, मैं जानत हों तोर पेट में ना तोर सासेच आही। हाँ, यार सुन ना। काय? बुता काम नहीं करवाबे बहू ला जादा। त कोन करही त? आनी बानी के खवाबे अउ। बहू, काय गा? ते बुता नहीं करबे। हाँ। बर्तन ला मांजबे रे ते हा। मैं मांजहूं बर्तन ला? हाँ, ते मांजबे अउ चौन नहीं मारबे। मोर नयन तरसत हे उसने देखे बर तो। मैं हों बहू, मैं हों, मैं हों। मंजवाबे बाबूजी, हैं? हाँ, बुता करवाही ना तो ते मोला बताबे। मैं वीडियो बनाहूँ। हैं? मैं वीडियो बनाहूँ। हाँ, ओला वायरल कर देबे। फेसबुक में डालहूँ ना। वीडियो बना के एकर बेइज्जती हो जाए। कइसे? सुन ना, सुन ना रे, एक काम करबे। काय? एला डॉक्टर घर ले जाबे, हैं? हाँ। अउ अच्छा अच्छा टॉनिक आनबे रे। सही में? अरे पेट भीतर ले ना लइका ला तंदुरुस्त हो रहिथे। अरे जतका दवाई मानी आन ले नी खाए। ते नी जानस रे बेटा, दुख ला रे, कइसे करके लइका हा होथे तेला। कतका तकलीफ में 9 महीना भोइथे तेला। तोला तोर दई हा रिहिस ना पेट में, ते तो 7 महीना में आगे बे। तोर दई के कमजोरी के देखे अउ तोर कमजोरी के देखे। जाने, हॉस्पिटल में कतका मुश्किल से बचाए हन तोला। 8 दिन ले तो मैं पियाए तोला। हाँ? हाँ, त तो देह धरे हे। एक बार बोल। काला बोलों? का के अभी? 8 दिन ले मैं पियाए रे, दूध पाउडर ला घोर घोर के, हाँ। तब तोला देहे धरे हे। तो ना पेट भीतर ले ओकर हिफाजत करना चाही लइका मन के, ओकर सेती तोला समझात हों। बहू। काय बाबूजी? सुन ना दई। हाँ। अउ जादा चुरचुर नी खाबे हैं। काबर गा? लइका मन के बिरोनी नी जागे। नी खाओं गा। हाँ, ओ तोर सास रतिस त ओ समझातिस बहू। हाँ। अब मी ह तोर सास, अब मैं तोर ससुर, मीच हरों। अउ जिमी कांदा अउ कोचई तो बिल्कुल नी खाबे। अउ कइसे होथे? ओ लइका मन ला ना खोजली होथे, फुंसी फुंसी। हे भगवान। हाँ। अउ काय काय नी खाना हे गा, बतात रह, तहन मैं उसने उसने करहूँ। अउ तेहा ना गरम पसिया मत पीबे। मैं पसिया पीबेच नी करों दाई। चुंदी ह पातर हो जाथे लइका मन के। जाने? हाँ। हाँ, सेव खाए कर, केला खाए कर, फल फूल खाबे। हाँ। हाँ। उला कना नान दी, नी नाने हा। आनबे रे। काबर नी आनस रे? हैं? भोग भोग देखत हस अउ। आनो खाई, कतका खाई तो। चिल्लात हों तेला नाराज नी होबे बेटा। ते तो मोर बड़े बेटा अस, मोर प्राण के आधार अस रे। तोर सही समझदार बेटा, वो छोटे टूरा घलो उसने समझदार, ते घलो समझदार, तोर दई घलो समझदार रहिस। मी ह एक कनी कमजोर हों। दिखत हे। हाँ, अब मोर आधार कार्ड में कइसे मोर नाव ला गलत लिखवा दे हो रे? काय लिखाए हे? वहाँ तो साला वह जुड़ू लिखाए हे। अब मोर नाव तो बुड़ू हे। ओला सुधरवा देबे, हैं? हाँ। हाँ, ले बेटा। हे भगवान, सुन ना, एक ठन बात ला भुला जात हा। काय ला? माँ बाबूजी हा बुलाए हे, तीरथ जाबो कहिके गा तोला। ए? माँ बाबूजी तोला तीरथ जाबो कहिके बुलाए हे। मोला तीरथ जही ओमन? काबर तीरही? उसने नी कहा। ओकर मन के का बिगाड़े हों, मैं उठा के नी पटक दूं ओमन ला। उसने नी कहा मोर भगवान, उसने नी कहा मोर ससुर, तोला तीरथ नी जाए गा, घूमे जाबो किहिसे, जगन्नाथपुरी दर्शन करे गा। चूमे जाबो किहिसे? कोन टूरी ला? चूमे जाबो नहीं गा, घूमे जाबो। ए, ए। कोन टूरी ला चूमे जाबो कथे रे? हमर ससुर पुरी जात हे। हाँ, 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 पुरी जात हे। है ना? हाँ। तीरथ करे बर। तीरथ धाम। तीरथ। धाम नहीं कथे रे, ओला शॉर्टकट में। ओ हा समझे तब ना। जगन्नाथपुरी घूमे जात हे, का कहा त था? तोला बलइसे। या? हाँ। अच्छा, मोर संग में लेगहूँ कहिके। अरे समधी सही तो मोर समधी नहीं बेटा, मोर तो बहुत इज्जत करथे वो। तो? हाँ। अउ तोला किहिसे जल्दी आबे। हाँ, मैं जात हूँ बेटा, समधी घर ले घूम के आ जाहूँ, लेकिन नी रुकों, मैं ह जल्दी आहूँ, हैं? जल्दी आबे ना? हाँ, अउ एन कुमार ला मैं भेज दे हूँ। कहाँ गे हो? वो खेत डहा गे हे, बइला मन ला ढील के लेगे हे। त अइसे कर। हाँ। मैं तो जात हूँ खेत डहा। हाँ। ओ मन ला मैं देख लूँ। हाँ। एनो ला भेज देथों, ते बता देबे कि मैं जात हूँ कहिके। हाँ। ठीक है बाबूजी? हाँ। ले जाओ। हाँ, जा बेटा। अब महूँ जाहूँ काका? बहू। काय? ओ बारी दहा के अमली पेड़ दहा झन जाबे, हैं? का भगा? ओ में थोड़ा कहीं शैतान हे, ओ दहा झन जाबे। ओ कोठार के ओ पार हे ते में। मैं अमली खाहूँ कि कुछ कर जात हूँ? ये बाबा, अब ए, अमली ल ते आनबे रे। ओला ओ दहा झन भेजबे अब। हाँ, गा लान दूँ। अउ तोर खटिया ला मोर कुरिया म आनबे। काबर? अब मोर करा सुतबे ते हा। तोर दुनों? मम्मी। मोला डर लागथे। भूल से नहीं। हाँ। ते जा तो रे, जा। जा, बहू ला लेग जाबे डॉक्टर करा, अउ बने चेकअप वेकअप करवा देबे, अउ टॉनिक वानिक ले देबे, हैं? जाना है। हाँ, मैं जात हों ना तोर ससुर करा। धीरे उतरबे बहू, सीढ़िया वाला बना दे हे। समारी, ए समारी, कहाँ हस रे, कहाँ खुसरे हस दिया? देखे, खुशखबरी सुने, बहू ला भगवान चिन्हत हे। देख समारी, ओकर पेट में आ जाबे ते हम, हैं? तहने फेर मोर मन ह मार जाही। चल, छोटे बेटा खेत दहा गे हे, ओ दहा मिल लूँ अउ समधी करा चल दूँ। तोरे सुरता म गोरी, मन मोर तरस जाथे वो। तोरे सुरता म गोरी, मन मोर तरस जाथे वो। तोला देख के मोर बहके मोर दिल, तोला देख के मोर बहके मोर दिल तरस जाथे वो। तोरी सुरता मा गोरी, मन मोर तरस जाथे वो। तोरी सुरता मा गोरी, मन मोर तरस जाथे वो। चल यार, अब्बड़ बेरा होगे, सुबह करके निकले हंव। ददा मोला गारी घलो देवत हे, सुबह के काम करत करत 10 बज गे। मोला कॉलेज भी जाना हे, जल्दी देखो नहा वहा के मोला कॉलेज चलना हे। चंदा बन के झूलत रहितेंव, गोरी मोरे आँखी मा, गोरी मोरे आँखी मा, मया मरवासी लागे, तोरी सुन के आँखी मा। चंदा बन के झूलत रहितेंव, गोरी मोरे आँखी मा, गोरी मोरे आँखी मा, तोरी सुरता आवत रहिथे, मया के रवासी मा। तोला देख के मोर बहके मोर दिल, तोला देख के मोर बहके मोर दिल तरस जाथे वो। तोरी सुरता मा गोरी, मन मोर तरस जाथे वो। तोरी सुरता मा गोरी, मन मोर तरस जाथे वो। तोरी सुरता मा गोरी, मन मोर तरस जाथे। या। हे नो? दादा? हाँ। या खुशी रहा, रोज दिन पाँव परत रथा बेटा। ए दादा, लइका बर ना दाई अउ ददा भगवान के रूप होथे गा। अरे तोर सही समझदार तो मैं देखे नहीं हों रे। तोर जहुरिया मन ला देखथों तो कोन ह गाड़ी में घूमत हे, कोन दिन रात मोबाइल धरे हे, हाँ। कोन ह मनमाने जींस पैंट पहन के एती ओती जात हे। ए दादा, जमाना बदल गे, हाँ। सबके स्टाइल बदल गे अब। त तोर कइसे नहीं बदलत हे, दिन रात चड्डी अउ बनियाई पहने हा? ओह। हैं? हाँ, मेहर दास मानिकपुरी के तरफ से 50 रुपया सप्रेम भेंट। ठीक हे भैया, हमन बाप बेटा गोठियात हन, एकंते जा तो। दादा, ओए। वो महेश दास मानिकपुरी भैया हे ना, हाँ। 50 रुपया दे तोला। माखुर लूँ रे। वाह। माखुर, गुटखा, दारू वारू पिए मत कर ना गा, तोर तबीयत एकदम खराब होत रथे दा। चुलुक लागथे बेटा। ए दादा, तोला देख लेते गुटखा खाथस, माखुर खाथस, कहूँ तोला कैंसर हो जाही तब? का हो जाही? कैंसर गा, कैंसर बहुत बड़े बीमारी हे वो। तुम्हर असन असन लइका हे, अबे कैंसर कहाँ ले होही रे? अई तुमन ला देखे ले तो बीमारी भाग जाथे। अच्छा। मोला तो तोर बारे में चिंता धरत हे। मोर बारे में तोला काबर चिंता धरत हे अब गा? सबके लोग लइका मन ला देखथों तो काकर दोस्त हे, काकर यार हे। हाँ। तोर कइसे एको झन दोस्त यार नहीं हे रे? ए दादा, हाँ। संगी साथी में कहूँ चल दुहूँ ना मैं, हे ना? हाँ। तो मोर आदत व्यवहार चाल चलन सब बिगड़ जाही कि मैं ना दोस्त यार नहीं बनात हों मैं। या। तब का? मोला तो डाउट लागथे। वाह, अब तोला का के डाउट लागथे? नहीं, एको ठन यार दोस्त नहीं हे ना करूँ त हम बोले चके नहीं जास ना, बने कपड़ा नहीं पहनस। हाँ। कोचिया ओचिया थोरे अस रे। वाह। कइसा हाँसथस रे? ए दादा, ते सोचथस ना, ते तोर मन के भरम हरे। बेटा, आजकल के जमाना हे, मस्त मस्त पहने कर। हाँ। अइसे भी हमर घर में का चीज के कमी हे? सीधा साधा मन ला ना इज्जत नहीं दे आदमी मन हा, वो सोझे गुलाम समझथे। हैं? हाँ, लेकिन ते अच्छा बेटा अस मोर एनु कुमार। कइसे तोला दादा? देखथों रे, तोर दाई के सुरता आ जाथे। अच्छा, मोला देखथस तब तो मोर दाई के तोला सुरता आथे। तोर मुंह ह तोर दाई सही रे। सही कथस दादा। हाँ, आ ना बेटा, एकन चुमन दे रे। तोला चुमथों, तोर दाई ला चुमत हों कस लागथे। चुमन दे ना रे। मुआ। आहा। ए बेटा। हाँ दादा। ते कमई ला घलो कर डारथस, घर के खेती किसानी ला। हाँ। ए दहा पढ़ घलो डारथस। तब का? ते देखे हस? काला? बियारा में काय काय लगाए हे तेला? वाह, बियारा में तो कोचई जगाए हों, मखना, तुमा, रखिया, पताल, मिर्चा, भांटा, सबो जगाए हों मैं। त एको दिन तोर कोचई ला देखे हस? वाह। हैं? जाके कोड़ के देखबे तो 2 महीना नहीं होय, आधा आधा किलो के हो गे नहीं। अउ महीना दिन में ना मखना साला मांदर असन हो गे हे। ते धान घलो जगाथा ते एकदम फरथे, कोई भी पेड़ पौधा लगाथा ते बड़े हो जाथे जल्दी। हाँ। तोर हाथ में एकदम जादू हे रे एनू। कइसे गा? सही तो जादू हे। बारी में वो ये जगह हे तो जाके देखबे तो। काला? तोर पताल ला देखबे तो। वो कइसे होगे? अरे बड़े बड़े होय हे रे। पताल हर? हाँ। दादा, पताल हा हाइब्रिड वाला हरे। ओकर सेती तो कथों बेटा। काय? तो हस ना, तो हाँ। हमर घर में कहीं के कमी नहीं है। अच्छा। बहुत समझदार लइका हस। भगवान करे तोर जिंदगी में कभी दुख झन आए। मैं जात हों तोर भैया के ससुर घर। हाँ। मोला बलाए हे का? ठीक है? ए दादा। ते घर में रह। हाँ। अउ ओ, खा लेबे, हैं, खाना ला। दादा। हाँ। ते कथस भैया के ससुरार जात हों कहिके। हाँ। त मैं तो एक झन घर में हो जाहूँ गा। हाँ, सुन ना, एक बात अउ हे न कुमार। कइसे? कइसे? एको झन तोर बर छोकरी खोजों रे। का? एको झन लड़की देखों, बिहा करबे? ए दादा, हाँ। ते मोर बर छोकरी ओकरी मत खोज, काबर? जब तक मोर पढ़ाई क्लियर नहीं होही, जब तक मोर पेपर नहीं होही, मोला जब तक नौकरी नहीं मिलही, तब तक मैं बर बिहाव के बारे में सोचों भी नहीं। का नहीं सोचों कथा बेटा, मोर आत्मा ला एक कन देख ना, बड़े बेटा के शादी कर दे हों। हाँ। तोरो बिहा ला करते हों तहाने मैं नंगा नहा डारते हों बेटा। ये सपना हावे मोला, जाने? गंगा नहा डारते हों कहिथे गा ओला। हाँ, उसने तो कहे हों का? हाँ, उसने कहा था। हाँ। फिर दादा, हाँ। जब तक मोर नौकरी नहीं लगही ना, हाँ। तब तक मैं बर बिहाव के बारे में नहीं सोचों। हाँ। अउ ते भैया के ससुर घर जात हस, ममा घर। हाँ। थोड़किन जल्दी आबे, काबर? मोर 15 दिन के बाद में परीक्षा हवे। हाँ, हाँ। ले भैया, बिहा नहीं करों कहात हस तो मत कर, तोर मन से करबे। हव। हव। ले, ते जात हा। लेकिन मोर एक बात हे। कइसे? मोला पेपर दे बर पैसा चाहिए ना। तब मोर चड्डी के थैली में तो हावे रे। कतका कन लागही तो निकाल लेबे। मोला सिर्फ 600 रुपया चाहिए। हाँ। फिर एक बात हे दादा। हाँ। देख, भैया ह ना तिहार बहार के दिन भाभी लेके अपन ससुरार चल देथे। हाँ। अब मैं अब तो पढ़त जात हूँ, अब मोर पेपर हे त महूँ चल दूँ पढ़े ला। हाँ। त घर में ते एक्के झन हो जाबे दादा। हाँ। ते कल एक काम करते का? काय रे? तोर बर, मतलब हमर बर। बिंदास गोठिया ना बेटा। गारी नहीं देबे त बोलहूँ। नहीं गारी दों। हमर दोनों भाई बर। हाँ। मान ले आनते का गा? हैं? माने मोला अउ छोकरी आन कथा? वाह। तें कहूँ ना हमर मन दोनों भाई बर मौसी मा ले आनबे ना, हाँ। तो तोर कपड़ा लत्ता, खाना पीना, देखभाल करइया हो जाही दादा घर मा। अरे अइसने अइसने नहीं गोठिया रे, मैं ह लजा जात हूँ तोर गोठ के देखे। एमे लाज वाली का बात हे? अरे यार, ते तोर काम ला देख, मैं जात हूँ ओतनी। हाँ, ले महूँ जात हूँ फिर। हाँ, हाँ। जाते हैं। हेलो, हेलो, फरमाइश। हाँ, हमारे रोहित गुरुजी, इनके तरफ से हमारे चैन सिंह जी को 100 रुपये पुरस्कार दिए हैं। हमारे टीम की ओर से आपको बहुत बहुत धन्यवाद। ये अलकरहा गोठियाथे एनो हा, मोला अउ एको झन आन ले कथे। अउ सही में बहू हा चल देथे ओकर मइके, अउ ये टूरा छर्रानथे कुटथे, त मोला कल्लई लागथे। तेकर ले एक आध झन लड़की देख लों का कथों। हैं? कम से कम घर ला संभालही, मोरो सेवा बजही बुढ़त काल में। हाँ, तो कहाँ जाना चाहिए? अरे, मोर दोस्त हे, ओकर लइका मन रहिस हे, दोस्त तो नहीं हे, लेकिन लइका मन हे, उहें जाके पता करथों। अगर वो लड़की एक आध झन होही के ले उहें चर्चा करहूँ। चलथों उहें, लेगहूँच ने एक झन कहीं होय। लइका मन के मन हे तो मोला का हे। ई घर हा तो ए बचपना के संगवारी रहिस हे, तब आंव मैं हा। कहाँ बाबू कुमार? कोन जी? या, मैं हरों जी, बुड़ू, बुड़ू। बुड़ू? मैं बुड़ू गा, ओ तुमन छोटे छोटे रहेव ना? हाँ। त तोर सियान सान में हमर मन के बहुत आना जाना चले। अच्छा। हव, संगवारी रहिस हे मोर ओहा। अच्छा। मैं सगा आत हूँ मैं हा। सगा आत हस? हव। ले चल ठीक हे, बैठ। हाँ। बने बने बाबू। बने बने तो। के भाई बहिनी होथो जी तुमन? हमन हा? हाँ। चार भाई अउ एक झन बहिनी हवे। अच्छा। हाँ। त सब झन के बर बिहा होगे? हमन मन के? हाँ। हमन मन के बिहाव नी होय हे। तहूँ नी करे हा बिहा? नी करे हन। ये दहा तो पाकत हे ने। वाह। अउ काबर बिहा नी करे हा? जब तक हमर बहिनी के शादी नी हो जाही, तब तक हमन नी करन। त तोर बहिनी घलो नी होय हे? नी होय हे। अरे, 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 हाँ। हाँ, हाँ। हाँ, चल ठीक हे। ले, ए दहा नी दहा बैठूं। बैठ, बैठ, बैठ। हाँ। सुन ना बाबू। हाँ। अब तोर करा काला छुपाओं मैं हा? हाँ। मैं हा छोकरी देखे आए हूँ। छोकरी देखे आए हस? हाँ। या? हाँ। ये तो बढ़िया अच्छा बात हे ता। हाँ। ले ठीक हे, नोनी ला पानी धर के भेजत हूँ मैं। हाँ, भेज, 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 भेज। नोनी। हाँ भैया। सुनत हस बहिनी? हाँ भैया। सगा आए हे। सगा हे? हाँ। फिर बला लेस भैया सगा, मोला अतका जल्दी काबर खेदत हस भैया तैं हा? अरे, ते काबर खेदत हस कथस? देख भैया, एक तो पढ़त रहेंव, ओहू ल छोड़ा दिस, अउ शादी करना हे कहिके कहत हस, मोर एकदम मोला तो डर लगत हे भैया। डरे का बात हे? पता नहीं उहाँ जाहाँ तिहाँ मैं घर ला संभाले सकहाँ कि नहीं सकहाँ। पहली पसंद तो कर ले, कइसे हे तोला? जी, ठीक। लोटा म जा पानी धर ले, देख के आबे जा। हाँ। ए सगा, पाँव परत हँव सगा। खुश रहा। ये रेशमी जुल्फें, ये शरबती आंखें, भारी जोरदार हे यार। इन्हें देख कर जी रहे हैं सभी। भैया, बढ़िया हे बाबू तोर बहिनी हा। अच्छा हे ना? हाँ, भारी सुंदर हे। मोर बहिनी हे। सुन ना। हाँ। मैं हा ओकर करा दू ठन गोठ गोठियाहूँ कहात हूँ एक कन। गोठ गोठियाहूँ कहात हस? हाँ। ले न त बइठ त सगा हस, बइठ, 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 बइठ। नहीं, नहीं, यार, पानी घलो गिर जात हे। ले बइठ। मैं, नहीं, मैं एक कन बात कर सकत हूँ का? ले ठीक हे, ते बात करत रह। हाँ। मैं हा नोनी। हाँ भैया। हाँ भैया। तुमन दोनों कोई बात करत रहो। हाँ। मैं चाय बना देत हूँ। ठीक हे? हाँ, चाहा बना दे बाबू। बन जाही ना? हाँ। कुछ नाश्ता पानी हो? नाश्ता पानी? हाँ, भजिया बना देबे। भजिया? भजिया बना देबे अउ चाहा बना देबे, कम से कम आधा घंटा के बाद आबे। वाह, आधा घंटा? हाँ। ले ठीक हे, भजिया बना दूँ, पकौड़ा बना दूँ। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। ले, काय बात करना हे कर ले। हाँ, हाँ, तोर सियाने सही समझदार हस। हाँ, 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 हाँ। हाँ, ले ठीक हे, मैं गोठिया। ठीक हे? सुन ना, सुन ना या। हाँ सगा, बतावा सगा। ए या। बतावा न सगा। भारी सुंदर हे तोर गोठ हा। का नाम हे तोर नाम? मोर नाम लक्ष्मी सगा। हैं? का नाम हे? सालू। आलू? सालू, सालू सगा। अच्छा, चालू। हाँ, ठीक हे, बढ़िया नाम हे। अइसे भी मोला नाम से का मतलब हे? त ते पढ़त हस कि छोड़ दे हस वो? हाँ, पढ़त रही सगा, छोड़ दियों। या, छोड़ दे? हाँ। हाँ, हाँ। शादी बर बिहा त तोर नहीं करत हे, तो काबर नहीं करत हे? नहीं, शादी करबो कहिके भैया मन छोड़ाइस हे। हाँ, त कइसे नहीं करिन हे? सगा वगा नहीं आत हे तेमे? सगा आवत हे, मोर पसंद नहीं आत। पसंद नहीं आत हे? अरे, अरे, अरे। हाँ, ठीक हे ना। अउ एक बात बताबे, मोर करा लजाबे शर्माबे मत, मैं डायरेक्ट बात करत हूँ तोर से। हाँ। ते पढ़त लिखत रहे त एको झन टूरा मन सन यारी दोस्ती थोरे रहिस हे? हाय दई, ये कइसे पूछथे हो, ये कइसे बता देंव सगा? नहीं, सही सही बता देबे, नहीं लागे मोला, सब चलथे। सगा, हाँ। अतका पूछत हे ना, हाँ। त मैं बतावत हँव तुमन ला। हाँ। मैं ह ना जब पढ़त रहेंव ना, त एक झन रहिस हे। प्यार करत रहेंव एक झन ला। आय? प्यार करत रहेंव। कतेक दिन ले प्यार करे? 3 साल ले। 3 साल? 3 साल में तो चरपट। ए भगवान, त कइसे ओकर संग नी भाग जाय रहते वो? केहेंव सगा, चल जाबो कहिके, हाँ। त मैं भैया मन ला, मतलब, मैं मना कर देंव लड़का ला, नहीं जाऊँ, मोर भैया के इज्जत खराब हो जाही बोल के। हाँ, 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 कोई बात नहीं। अउ ते गाना गोविंद घलो आथे तोला? गाना तो मैं नहीं जानव सगा। नाचे वाचे जानथा नहीं? हाँ, डांस करे जानथंव। जानथा का? हाँ। अइसे? हाँ। त चल ना, एक कनी मैं गाना गा देथों, तहूँ गान लागबे हैं, अउ एक कन नाच के देखाबे मोला। हाँ। ठीक हे? ए तनिया। चुप। सुन ना लक्ष्मी, ए लक्ष्मी। हाँ सगा। तोर बिना कुछु मोला भावे नहीं, मोर दिल ला ये सुगावे नहीं, मैं का करों, मैं का करों, दीवानी, ए सजनी मैं का करूं। मैं का करूं, मैं का करूं, तोरे बिना जिया नहीं माने सजनी, मैं का करूं, मैं का करूं, मैं का करूं, तोरे बिना जिया नहीं माने सजनी, मैं का करूं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिन कुछ भावे नहीं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिन कुछ भावे नहीं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन जिया नहीं माने सजनी, मैं का करूं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन जिया नहीं माने सजनी, मैं का करूं। काबर मोर दिल मा आगी लगाए काबर, एला मैं कइसे बुझावं सजन, पीरित के आगी लगाए काबर। नैना के बान चलाए काबर, मोर दिल मा आगी लगाए काबर, एला मैं कइसे बुझावं सजन, पीरित के जादू चलाए काबर। मैं का करूं, मैं का करूं, तोरे बिना जीव नहीं लागे। मैं का करूं, मैं का करूं, मैं का करूं, तोरे बिना जिया नहीं माने सजनी, मैं का करूं, तोरे बिना जिया नहीं माने सजनी, मैं का करूं, तोरे बिना जिया नहीं माने सजनी, मैं का करूं। बाबा रे, हफरा डारे वो ते हा। ए ददा, एक नंबर हस भाई ते हा। मोला एकदम अच्छा लागिस, माँ कसम। सुन ना। हाँ सगा। येला भी बता दे कि बरात कब लेके आ जाना हे तेला। सगा, बरात तो लेके आहा सगा। हाँ। लेकिन लड़का ला देखते त तो सगा। हैं? सगा, बरात लाना कहत हे ना, हाँ। त कम से कम लड़का ला एक बार मोला देखा देवा। या। अरे, मैं तो लड़का हूँ। का कहे? मैं ह लड़का हूँ, मोरे बर देखे आया हूँ मैं ह। ते ई डोकरा ह लड़का अस ते हा? तोला लाज शरम लगथे? अभी बतात हँव, देखबे भैया मैं बलाहूँ ना, तोला अतना मारही पूछ मत। वो कब मारही, कहीं मैं गलती करत हूँ त मारही। एक बात बता, काकर बर ते लड़की देखे ला आए हस? मोर बर देखे आया हूँ। कहीं लाज शरम लगथे तोला? मोला देख अउ तोला देख। या। रोगहा नहीं तो शरम नहीं लगे? गारी वारी मत दे नोनी ते। हाँ, गारी दहाँ अभी भैया ला दे कुचरहूँ देखबे। ए भैया। या। देख तो काका करा दिया। या, सगा। ओए। बातचीत हो गे? बातचीत हो गे, हो गे तो या तो उल्टा पुल्टा गोठ। बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ। या। अरे सगा हस यार, बैठ। ये दे, ते हा समझदार हस जी। हाँ, हाँ। ये लइका हे ना, मोला उल्टा पुल्टा गोठ। पानी पी ले, पानी पी ले, थोड़ा पानी पी। ए? पानी पी ले। बाप रे, व्यवस्था। अच्छा लागस यार। काबर जानथस? मोला अब्बड़ दिन से इंतजार रहिस कि कोई सगा आतिस तो मोर बहिनी के हाथ ला पीला करते वइसे कहिके। हाँ, ते आहेस ना, मोला अच्छा लागत हे। हाँ, अच्छा लागत हे, सही तो। अउ सब बढ़िया तो? हाँ, सब बढ़िया। त बातचीत सब हो गे? हाँ, हो गे, हो गे। त सुन ना, अब आजकल के नियम ला त ते जानतेच हस। लड़की जब तक लड़का नी देखही, लड़का जब तक लड़की नी देखही, तब तक कुछ होने वाला नहीं हे। ओकरे मन के मनपसंद जी। ते तो मोर बहिनी ल देख डारे, अब लड़का ला भेजबे, मोर बहिनी ल देख लिही वहू हा। अरे, तहूँ गलतफहमी हस यार, बाबू। गलतफहमी? काय गलतफहमी? मैं कोई लड़का वड़का का देखे नइ आए हों गा, मैं खुद मोर बर देखे आए हों। काय? देखे भैया, मैं तो बताए ना। देबे कि नहीं तेला बता। एकरे वजह से मैं एला गाली देत रहेंव भैया। दे दे ना यार, राज करही मोर घर में जाही तो, कहीं के कमी नइ हे। अब ले बता तैं हा, सगा पहुना ल गारी नइ देवंव किथस भैया, मैं इसने में कइसे गारी नइ दहूं एला? तोर सियान रहे ले हाँ कहि देतिस फट ले। वो संगवारी रहिस हे। साले डोकरा! नंदिया कहात हे आ, घर कहात जा साले। मोर बहिनी देखत हस? मोर बहिनी देखत हस, कइसे दिखत तेला? त नी देव तो नी देव रे भाई, गारी काबर देत, हम जात हन। कहाँ जाबे? ये बाबा, ये छोड़, छोड़ ना गा। नहीं देत त हम जात हन ना भाई। तोर हिम्मत कइसे होइस? तोर हिम्मत कइसे होइस मोर बहिनी ऊपर नजर आए? गलती हो गे ना, छोड़। गलती करे हस? गलती हो गे रे भाई, छोड़ो ना। लगा भैया, लगा कुछ। डोकरा साले, मोर बहिनी देखत हस? मोर बहिनी देखत हस? अउ अभी मोर घर में। ये दई रे। उठ, उठ, उठ। अरे, कर मारे। यो, हाय। ले दादा, मैं पाँव परत हँव तुम्हर मन के। दरवाजा बंद कर दो बहिनी, दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर। दरवाजा ला बंद भैया, बने कुछ। अरे गलती हो गे ना दादा, मैं छोड़ो, मैं जिंदगी में लड़की देखे नइ आँव। मैं सुन, सुन। अभी तो सिर्फ मैं एके भाई मारे हों तोला, समझे? एक भाई ला बलावँव। नहीं, बलात हों, एकर ठहरा चुपचाप। अब नहीं बला। बला। अब नहीं, अब नहीं बला, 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 बला। ए भैया, आ तो, आ तो, आ तो, देख तो, देख तो। एकर चुपचाप खड़ा हो से। अब कुचरा वाला बने। कइसे तुमन सियान आदमी ला कइसन हलाकान करत हो? भैया, तैं मोला कहत रहिस नौता दिले, शादी कर, शादी कर कहिके, देख। तो शादी करे बर कब के दोनों भाई हम भैया, त शादी करे करत हँव मोर गा, त इसने अल्लू खलूल मोल धरा हे, डोकरा लगा। अल्लू, काय बात हे जी? सुनत हस भाई? हाँ। ए डोकरा हा हमर घर सगा हे। या, त बढ़िया बात तो हे गा, सगा हे तो कब के बहिनी के शादी कर, ये समझदार हे नहीं? हाँ। बढ़िया करे गा। हाँ बाबू। सगा सोदर के इज्जत करे नहीं जानो यार तुमन हा। त काकर बर सगा हे तेला सुनबे तब तो। काकर बर आए हे जी? मोरे बर आए हों गा मैं, हाँ। मोरे बर आए हों। इला मोर बहिनी देबो? तोर बर मोर बहिनी ला सगा देखे आए हा। हाँ। या, ये बाबा। ए, खड़ कर। एती आ, रा, रा। ए मन तो तोला जिसने नहीं तिसने मारे हे ना। मैं कइसे मारथों जानथा? नहीं, नहीं, ए जग खड़े हो। मोर सजा हा बड़ा विचित्र सजा हे। साले उमर 55 के हे अउ दिल हा 55 के हे। छोड़ देना बाबू। मैं तो छोड़हूँ, एक शर्त हे, मैं जतका मारहूँ ओतका हाँसबे। सजा हे। ये कइसे सजा हे? या, तोला घर जाना हे कि नहीं जाना हे? हाँ, जाना हे दादा। जाना हे ना? ए भैया, एती आ। हाँ। ए नोनी, एती आ तो बा। एक झापड़ नोनी मारही, खुश हो जाबे। हाँसना हे। बजरा सजा देत हो। एक झापड़ भैया मारही, खलखला के हाँसबे। रोना नहीं हे, मारहूँ निसन मैं हा, मैं मारहूँ। हाँ, मार नोनी। हाँ, चल। हे, हाँस, हाँस, हाँ, हाँस, हाँस। मार भैया, मार, मार, जोर से मार। मार, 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 मार। ओए, ओए। ए हो गे, ए हो गे। दूसरा सजा। बाचे छे। ए बज्जर सजा हे तोर बा। मैं गुदगुदाहूँ तोला। हाँ। ओमे रोना हे। या, त गुदगुदाबे ते में हाँसी लागही जी। हट! मोर उसने सजा हे। मैं गुदगुदाए मतलब तोला रोना हे। एक तो मोर में भारी गुदगुदी हे बाबू। मारहूँ मैं पड़ाक ले। ले रे भाई, मोला घर जान दो नहीं। हाँसबे नहीं, रोना हे, गुदगुदाहूँ ता। बजरा सजा हे तुम्हार। हैं? कहाँ फंस गए भगवान? हाँ, चल, हाँसबे, ए रोबे, गुदगुदाहूँ ता रोबे हे। गुदु गुदु। गुदु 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 गुदु। साले, अउ लड़की देखे आबे हमर घर, हैं? अउ लड़की देखे आबे। अउ बिहा, अउ बिहा करबे? बने पीट, अउ बिहा करबे? मार के चला, मार के चला, अउ मार, अउ मार। चल निकल, चल। निकलबे त कुर्सी में पटक के मारहूँ फिर। चल बहिनी। कहाँ कहाँ लागे थे? ओते, ओ घर डाहर कहाँ कूदत हस? ये डाहर चल। चल भाग, चल। दुनिया में इसने नी होए होही। साला जी निकल जाय रहतिस। कहाँ ले कहाँ ये टूरा के बात ला मान गेंव दादा। हाय, जात हों, समधी घर सूजी देवाहूँ। भलगहा घर भीतर मारिन तो बन गे। कोई देखे रहे ले साला धनिया बोआ जाय रहतिस इज्जत के। जात हों समधी घर उहें सूजी पानी देवाहूँ। अरे। काय हो गे वो? कैसे? सुन। हाँ? नोनी। काय बाबूजी? ते कैसे आ गे रे? आ गेंव, छुट्टी हो गे गा। ये दई? परीक्षा हो गे? हाँ। मतलब, के दिन रहबे? 15 दिन रहूंगा। यो। तो बढ़िया बात तो हे, काय हो? हाँ, अच्छा लागही घर में नहीं। तोर दई ह काम कर करके थक जात हे। मोला बड़ देह लागथे। है नहीं? जा बेटा, चाय बना के लाबे। हाँ बाबूजी। हैं? जा। सुन ना। काय वो? आज नोनी हर आए हे। हाँ भैया। अउ आज के मौसम हे, एको झन सगा नहीं आए कस लागत हे। नहीं आए, दई भाई रहा है नहीं? हाँ। हाँ। अउ बेटी दमाद मन घलू चल दिन। चल दिस वो। आज स्पेशल बरा रोटी रांध। हाँ। तीनों माई पीला खाबो। खाबो दई। है नहीं? बने गोठियात हव। हाँ, हाँ, हाँ। हाँ हो। ले चल तो। ले चलो रांधबो। सुन ना, इधर आ तो। काय? हेलो। अउ काय हो गे? समय ला देखते हुए फटाफट रांधबे, मैं बता देत हूँ। हाँ, हो तो कहा। है नहीं? हाँ। अउ उधर के कुछ खैर खबर घलुक लगाए रबे ता तो फोन भी लगा रे, बड़े नोनी ला। नहीं लगा रहे हूँ यार। हाँ, ले जा बरा रोटी बना। हाँ, ले, ले, है नहीं? ये हाय दई, हाय। हाय। समधी। यो। कहाँ समधी? ये साले आज तिहार बहार के कोन आ गे रे? ये दई, हाय। या, या। समधी महाराज। या, समधी। अइसे करबे जबरन हाँसे लागही साले हा। जोहार ले। जोहार ले। कैसे? छेंक देथे। ले, एक घाव ट्राई मारन तो। जोहार ले। ये दहावी, ये दहावी नी बने। नी बनत हे। बीच में तो ये दे बड़े बड़े। दा नी बनत हे रे भैया। चल, पीछू दहाल बनात हे। यो, पीछू दहाल कोई जोहार भेंट होही। बोला का होही जी समधी? हाँ, ले चला। जोहार ले। चटक गे। साले जोर से चपक देबे। लासा एक आबे चटक जात रहिसे। बने बने समधी महाराज। हाँ, बने बने। कैसे आए रहे हो? रेंगत आए रहे। यो। रेंगत आत हो? हाँ, हाँ। अउ कैसे? हाँ, ए, वो है। का हो गे? ए? कैसे होइस? ओ, ले, ओ, हटा। त कुहरत कैसे हस? आई कोन हे वो? समधी हरे। या, आई समधी महाराज। ए, समधी। ये दे पानी। हाँ। ले पाँव परत हूँ। मुआ, मुआ। ए! कैसे करथो समधी महाराज? चुमा तो लेथो का? तुमन हर चुमा लो फाभी को ना। अरे भाई बहिनी में चलथे ओतका ना जी। देख तो। अब बने बने समधी। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अच्छा सुन ना। कैसे ये दारी फेर भगवान चिन्हत हे का? ये दारी? कैसन बने गोठा? ये दारी दूसरे भारी मजाक करथे समधी महाराज। मोटा हे। सुन ना। हाँ। आए हे तैसे मोला एक ठो खबर बता तो। अरे यार, रातो यार सो डॉक्टर रातो और में दवाई मालिक व्यवस्था कर। वो तो तरिया पार, तरिया पार में आत रहे होगा। हाँ, हाँ, हाँ। वो डहर में कोन हा जमा दे हे। हाँ। वो साला पाँव हूँ में पर गे। हाँ। पगत पिछल गयो। हाँ। तो वो तो तरी में गिर गयो रे दादा। अरे सियान आदमी जोर से लाग दिस होही। वो तो पिरात हे नहीं। हाँ। सुन ना समधी महाराज, हाँ, समधी। वो खबर एक ठो सुने हे सारा बोंग के। या, काय खबर नहीं सुने हो जी? अरे, हाँ। ओ हमर कुमार जानथा, संगीत वाला मन पांच भाई हे तो चार भाई। हाँ, हाँ। ओकर बहिनी सन पांच झन। हाँ। त ओ नोनी अब्बड़ दिन के नी हो गे हे जी। त कोई भी सगा सुधर रही त देबो, अइसे कि प्लान कर रहिन हे। हाँ। ओते साले बेईमान एक झन हा, ओकर घर छोकरी देखे गिस का। ये दाई, कोन डोकरा था? पूरा दाढ़ी मेछा सब पाक गे रहिस हे ओकर। रे, ओला शरम नहीं लागे वो? ता? शरम नहीं लागे समधी महाराज, डोकरा शरम गई, ओकर का इज्जत है? अरे, जाए रहिस हे लड़की देखे बा। हाँ? त वो घर के मन से ओकर बेटा बर मांगे आए हे कहाथे। हाँ, हाँ। भारी सेवा संस्कार करिन का ओकर। आई। हाँ। हाँ, वो अच्छा आदमी होही ओमन हा। अच्छा आदमी। हाँ, ले दूसरे गोठ ला गोठिया ना समधी। या। ये दूसर के काला गोठियाबे। अउ दूसरे अपन अपन ला गोठियाथन जी। ए दे सुन, ओ सगा ला काबर तोला पूछबे खोजबे कहा तो बताओ। अच्छा डांड़ लेबो साले ला हमर समाज में। अरे। अरे, ओ अपन बर छोकरी देखे जाए रहय। ये रोज गोठ ला यार। अस मार मारिन कथे ओला नहीं। बन्ने करी। दिमाग खराब, सब्बो भाई पीटिन कथे। मोर घर में आ रहे तो ओकर अउ मैं बजा रहा था। त ओला, तोला थोरे बताइन ओकर नाव गाँव ला। नाव गाँव ला नहीं बताइस, लेकिन फोन में बताए रहिस हे। एक झन सगा आए रहिस जी, ओ साले हमन ओकर बेटा बर ए कहत रहे, अपने बर छोकरी खोजत हे कहत रहिस। मैं कहेंव, एको ठा गोड़ ला नी टोर दे रहतेंव कहेंव। गलत बात हे ना भाई। त जी, सियान हो गे ने, वो लड़की देखे जाही जी। हाँ, अपन बर काबर जाही? हाँ। ओकर बेटा बर भले दे। बेटा बर जातिस। हाँ, ले, एला ही कले रहन दे, हैं। त कइसे कहूँ रथ ते ह? वो गिरे के हो तो जी। अइसे। हाँ। अच्छा सुन ना, आय तो बने करे। हाँ। एक ठे काम करबे। मैं हव काय काम ला करहूँ समधी? ते जा, हमन दूनों झन कुछ दिन के लिए बाहर जात हन। बताई तो धाम जात हो। हाँ, हाँ। अउ नोनी हा आजेच आगे घर में, ओकर स्कूल छुट्टी हो गे हे, कॉलेज हा। छोटे भांची हा। हाँ। अच्छा, अच्छा। त 15 दिन ले एके झन घर में रही। हाँ। त जवान लड़की ला अकेला थोरे छोड़बे का समधी। हाँ, नहीं बने। है ना? हाँ। तो मैं कहत रहेंव, तोर छोटे बाबू ला हमर घर भेज दे रहते। हाँ हो, अभी एक अब्बड़ काम काज हे, खेत खार ये ते एती ओती जाना रथे। एनू ला। खेत खार में हाँ, हाँ, हाँ। बुता पारे हे गा। त तुहर एनू ला भेज देते, तो कम से कम हमर मन के हाथ ले रहे रहती नोनी सन। अब समधी मना करे वाला तो बातेच नहीं हे। हाँ, हाँ। है नहीं? काबर हमर मन के तो चलत हे वइसने। चलत हे, चलत हे। अरे तोर चीज हे, मोर चीज हे। हाँ का? तोर घर हे, मोर घर हे। मोर बेटा हे, तोर बेटा। मोर बेटा हे। तोर दीदी हे, मोर दीदी। मोर दीदी हे। तोर बीबी हे, मोर बीबी। मोर बीबी हे, कइसे तोर बीबी होही? नहीं होय। वो ह नहीं बने जी। ते ह काबर एकदम हैं कथा तो। चमक गे रे। अच्छा सुनो ना, तो तुमन जाओ अउ तत्काल भेजू, हमर शाम के आज निकलने वाला हन। अउ सूजी देवाए रहते कथों। हाँ चल ना, मैं तोला सूजी पानी सब करवा दूँ, है। चल भाई सूजी देवा दे। हाँ, अउ ते बिल्कुल जा, बाबू ला भेजबे। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ। कहा नोनी? काय माँ? हमर हा एकन भांची? पाँव परत गा। हाँ, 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 खुश रह, वो बढ़िया रह, भारी सुंदर हे समधी। तोर दुन्नो लइका मन उसने हे। त जी, बहुत संस्कारी लइका हे। हाँ, हाँ। हाँ, मस्त पढ़त लिखत हे। हाँ, हाँ, हाँ। समधिन? हाँ। हाँ, चल तो एक कनी उदा, हाँ। काबर हो? सूजी देवा दूँ। नहीं, त मैं हा एकन खेत डहर जात हों। हाँ। अउ तोहर समधी ला कहा, हाँ। वो खेत, तुम्हारा सूजी देवा दी, हाँ। अउ मैं जात हों खेत डहर। रानू, काय हो? ते हा सुंदर कन घर में रहे ना। चल हाँ। तो एकन सूजी देवा देबे। चल माँ। समधी। हाँ। ए? सूजी देवा देबे। ले चल। हाय, अब समधी कहाथे लइका ला भेज देबे कहिके। ओला जाथों घर में अउ टूरा ला भेज दूँ। अउ उदहा में मलहन पट्टी करा। ए दई वो हाय। जिस दिन तेरी मेरी